मुख्यमंत्री सामकोच दुयेत आशिल्ल्यान दुसरे वटेन बीजेपी हायकमांडान गोयचे लिडरशिपीचेर नेटान काम सुरू केला। सध्या गोयच्या लिडरांच्या दिल्ली बसकांक नेट आयला। युतीचे पार्टनर विजय सरदेसाय आणि सुदिनाक दिल्ली आपयल्ले। अमित शाह बरोबर 1-to-1 बसका जाली, मात निर्णय कांयच ना आणि भायर कोणूच काय उलयना। सुदीन विजय प्रमोद सावंत परत गोंयांत आयले। सुदीन म्हणटा खाती वाटची, मात मुख्यमंत्री पर्रीकारच आसूंक जाय। लिडरशीप बदलपाचो विचार आसात जाल्यार लोकसभेच्या तोंडार युती पक्षांतल्या सिनियरांक जबाबदारी दिवन बीजेपी युती पक्षांचो मान राखता म्हूण शिनाल बाकीच्यांक दिवचे। हांवें डिस्कस केले अबाउट ऑल इश्यूज ऑन डेव्हलपमेंट, हाऊ टू गो इन फ्युचर, एंड व्हेन ही आस्क्ड मी अबाउट लीडरशिप, I told them not to change leadership at this time. Till Manohar Parrikar is there. Only he may distribute the portfolios. This is one. Then at all, if he wants to take any decision on leadership, then decision should be also in consideration with the allies party who supports them. So coming NDA MP elections, a message can go stating that BJP is also carrying allies. ओके। आणि कोण कोण असलं मीटिंग? जॉईंट असली काय सिंगल? हांव एकटोच आशिल्लो। विजय आणि सुदीन एका विमानान शुक्रार सांजे गोंयांत पावले। केंद्रीय बीजेपीन गोयचे लिडरशिपीचे प्रश्नात सिरियस लक्ष घाला म्हूण विजय सांगता। सोपटेक घेतल्या उपरांत मांद्र्या पार्सेकारान पर्रीकार आणि प्रदेश अध्यक्ष विनय धरून सगळ्यांक हुजरायले। विनय म्हणटा हत्ती चलतना कुत्रे भोकले म्हूण फरक पडना। राष्ट्रीय अध्यक्ष ने पार्सेकर को बताया था और मैंने भी सुबह उनको बताया ऐसा ऐसा हो रहा है। वो आरोप उनको ही पूछा तो सही रहेगी। हाथी जब जाता है ना, बहुत कुत्ते भोंकते, वो देखता है आजू बाजू में, देखता है वो चलते रहता है, हम चलते रहेंगे। ब्यूरो रिपोर्ट प्रूडेंट।